RK music present. राजा भरथरी नै इस बात का बेरा लग गया कि सारा खोट पिंगला का है, विक्रम की कोई गलती नहीं, तन्नै अनजाणे में कत्ल करवा दिया। राजा भरथरी के मन में गलानी होगी, अपणे सिर का ताज उतार के और डोडी पर फेंक दिया, राजपाट की तलवार खूंटी पर टांग दी और मन में इतनी गलानी होगी कि पागल जैसा भेष हो गया भरथरी का। उस नगरी को छोड़ के अपने भाई के वियोग में दर बदर की ठोकर खाण लग गया। नजर पड़ गई साधुआं के टोले के ऊपर, और जब साधु नजर पड़े, महाराज कित जाओगे? के गुरु गोरखनाथ का भंडारा सै, उड़ै जांगे। एक साधु कहण लगा, भाई किमे बावळा सा दिखै, दो रोटी यो भी खा लेगा। उस भरथरी को साथ लेके और गुरु गोरखनाथ के सत्संग में पहुंच जाते हैं और वहां सत्संग शुरू होया। गुरु गोरखनाथ की नजर पड़ी, जैसे आप बैठे हो, आंगली करके नै बोला, भाई तू खड़्या हो जा। राजा भरथरी चौगरदे देखै, महाराज किसनै बोल रहा है? बोला, महाराज मैं? बोला, हाँ तू खड़्या हो जा। चौगरदे देख के और भरथरी सभा में खड़्या हो जाता है। महाराज ने कहा, भाई मन्नै इसा लाग्गै जणो तू राजा भरथरी हो। न्यू कहते ही राजा भरथरी का सिर धरती में लाग गया। न्यू बोला, महाराज कदे था मैं राजा? ये मेरे भाई कह्या करै, बोला, समय करा दे नर के कर ले समय आवणी जाणी, और समय पे प्यारा दोहरा धर जा, समय बदल जा बाणी। दर्द उठ गया, के तो भूल्या बैठा था, उन्नै सोचा दो ही टूक खाणे सैं, कितने खा लिए। बोला, महाराज करड़ी याद दुआ दी। न्यू बोला, अरे के होया तेरे गेल्या? बोला, महाराज मेरे गेल्या जिसी बणी सै ना, उसी किसे गेल्या ना बणी हो। बोला, के होया? हे महाराज, जैसे इसे भाई हों, इसी इसी बीरबानी हो, इसे इसे गुरु हों, बेड़ा गरक सै। और हों तो किसे होणे चाहिए? एक भजन के माध्यम से गुरु महाराज के सामने अपनी व्यथा बताता है। और गौर करणा लोगो, आदमी मरे कोन्या लोगो, आदमी नै ये चीज मारे सैं। कौन सी मारे हैं? हे रे बांका भूल्या। कपटिया। एक चंचल तिरिया रे इसी सेध ज्या, यो मानस रोवे टक्कर मोर। तेरा बांका भूल्या भाई सेध, के सेध कोई कपटिया। चंचल तिरिया इसी सेध ज्या, मानस रोवे टक्कर हो। बांका भूल्या भाई सेध, के सेध कोई कपटिया। चंचल तिरिया इसी सेध ज्या, मानस रोवे टक्कर हो। चंचल तिरिया इसी सेध ज्या, मानस रोवे टक्कर हो। सज्जनो, कारण कोई भी हो, जब माँ जाया का मन पाट जा ना, जन्म जन्म की खाई बन जा सै। अर फेर कोई भी वाणा ठाणा हो, भाई कोन्या पावै, साडू पावै। लेकिन न्यू कहा करै, भाई कैसी चीज जगत में और नहीं सै प्यारी। राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न नै जाणै दुनिया सारी। मैं लक्ष्मण की ज्यों बण्या फिरूं था भाई का हितकारी। राजतिलक की गेंद बणा उस भरत नै ठोकर मारी। भाई हो तो इसा हो, पहली कली में भाई तै मन ना मिलो, फिर के हाल हो आदमी का। क्या कहता है भरथरी? हे रे बांका भूल्या, ओ बांका भूल्या, भाई फेटे भर ज्या आँख जहर। आयुष्मान प्रकाश जी, जब मास्टर जी के साथ, मुरारी जी के साथ बेंजो बजाया करते, हम सीख्या करते हैं। 200 रुपये से आशीर्वाद देते हैं, बार बार धन्यवाद है। और 100 रुपये मेरे बड़े भाई अशोका ट्रेवल्स दिल्ली, राजेश शर्मा जी मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। मेरे बड़े भाई, मेरे सहयोगी भाई विनोद टीटी साहब 100 रुपये से और आशीर्वाद देते हैं, बार बार धन्यवाद है। हे महाराज, मोकम रह सैं तो मोकम है। दूसरी कली में आंख्यां में आंसू आ गए, न्यू बोला, महाराज, के सुणोगे? मैं तो किमे गाण जोगा ए कोन्या, मेरे गेल्या न्यू बण गई। अरे कपटी यारी, कपटी यारी, और चंचल त्रिया, कपटी यारी, चंचल त्रिया। हर तुम रहे घात के मां, कदे भी ना झड़ते देखे काचे फूल पात के मां। इन दोनों का एक सुभा, ये कर देखो साथ के मां। और कपटी यारी, अरे तुम रहे घात के मां। और मत राणी कारण बूढ़ा पड़ गया, राणी कारण झूठा पड़ गया, मेरा वानप्रस्थ हो गया बेकार। और मानसरोवर आजकल राजपूत और रहता नहीं, और बस आपके याद आए, याद आने से पहले चले आइए, और फिर जाइए, जान जाने के बाद। आजकल और रहता नहीं, और बस आपके याद आने के। बाबा जी, मेरे भाई ने मिला दो। न्यू बोला, रे, तू कहण लग रहा, मन्ने कत्ल कराया सै। मरे होड़ा के उल्टा आया करे। न्यू बोला, बाबा जी, आप में बहुत बड़ी शक्ति है, हाथ तो जल का छिट्टा मारो, जिंदा हो जा। न्यू बोला, नू तो ना बेरा सै कड़े, श्यामी हो तो हो भी जा। तीसरी कली में क्या दुख बताता है, मेरी आंख कद खुली, मैं तो सोऊं था, क्या कहता है? मन्ने भाई घर ते काढ दिया। ओ भाई घर ते काढ दिया। राज का तख्त हल्या था, घर हो गया मेरा ऊत नाबूत, उस पिंगला ने घर घाल्या था। भाई घर ते काढे पाछे आपा मन्ने संभाल्या था। और किसे का दोष नहीं, कर्मां का निम्ब कसाला था। और राजा रंडी सैयद पिंगला, राजा रंडी सैयद पिंगला, और चारों डूब लिए मझधार। चंचल त्रिया इससे ले जा। हमारा गांव मानेहरू संतों की नगरी है, संतों का बहुत बड़ा आशीर्वाद रहा है। बोले, बाबा जी, जे कृपा हो जा, अगला जन्म मिल जा किसे ढाल। पहली बात तो मैं जन्म तो छक लिया, जब इसी इसी बन ज्या सै। अर जब मिल भी जा भूल बिसर के, तो औरत मिले तो इसी मिले, भाई मिले तो इसा मिले, ना तो मिले ही नहीं। अर गुरु मिले तो फिर किसा मिले? क्या कहते? एक चंचल त्रिया मत ना मिलियो। ओ चंचल त्रिया मत ना मिलियो। ना कोई कपटी यार मिले। बीर मिले तो खानदान की अच्छी ताबेदार मिले। और गुरु मिले लख्मीचंद दासा, ना कोई मूढ़ गवार मिले। और मांगेराम दर्श करने ने कृष्ण का दरबार मिले। महाराज, मेरा भेस देखियो एक बार। लवे भेस तो तेरा खराब हो रहा है। महाराज, आड़ै आड़ै नहीं, मन्नै तो अपने अगले जन्म भी खराब कर लिए। क्यों? बोले न्यू, हे रे जिंदगी भर भी उतरे कोन्या। ओ जिंदगी भर भी उतरे कोन्या। मेरे लागी इसी खून की धार। चंचल त्रिया इसी सेठ का मानस माता भूला भाई से चंचल त्रिया इसी सेठ का, चंचल त्रिया इसी सेठ का। मुझे इश्क है तुम्हीं से, मेरी जान जिंदगानी, तेरे पास मेरा दिल है और प्यार की निशानी, निशानी मेरे, मेरे दिल है और प्यार की निशानी। बोले श्री कृष्ण भगवान की।